देखो, आपां तो छोरी देख ए ली, इब छोरा अर छोरी भी बैठ के बतला लें, इननै भी बेरा पाट जा आपसरी में। पाट रह्या है बेरा, जब बड्ड्यां नै रिश्ता फाइनल कर दिया, तो ये के करेंगे बातचीत करके नै? अर जीजी, एक बात बताओ नै, जब थारी सगाई होई थी अर म्हारी सगाई होई थी, हमनै बात करी थी के किसे तै? फेर ये क्यूकर बात कर लेंगे? आप सही कहो हो जी, के बाळकां का बतलाणा हो था, पर मैं न्यू कहूँ थी, लव धोरै की कोई तारीख लिकड़वा के नै अर ब्याह की बता दियो। हाँ जी, तो चाल रह्या ना चट मंगणी पट ब्याह। हम भी चाहवां हां, तावळी तुवळी गेड़्यां में दे दें इननै बाळकां नै अर अपणा घर बसा लेंगे। ठीक सै जी, जा बेटा, चा पाणी लिया। ना जी, बस इब चा पाणी तो हो रही है, वार होवै, हम चालां हां। चालां जीजी? फिर आए हुए जी। बस कोई बात ना जी, पी राखी है, इब तो ब्याह में ही सबके में। राम राम जी। ठीक है जी, राम राम। काजल, के बात बेटी, उदास क्यूकर हो रही है? तू तो इसी तरियां कर रही है माँ, जणू तन्नै कुछ बेरा ए कोन्या। इतनी भारे हो रही हूँ के तेरे मैं, इतना बोझ पड़ रहा है मेरा इस घर में रहण का, क्यों कुएं में धक्का देण लाग रही है? बेटा, कौण माँ बाप इसे हैं जो अपणी औलाद नै कुएं में धक्का देवेंगे? अर बेटा, तन्नै तो बेरा ए सै, यो रिश्ता तेरे मामा नै करवाया है। अगर ये पीछे की चाहगी नै, न्यू कह देंगे के देख, हमनै रिश्ता करवाया था और फट देणे सी तोड़ दिया। किमे रिश्तेदारी की भी दाब होया करै बेटी। माँ, के इन रिश्तेदारियां की दाब की वजह तै मैं अपणी जिंदगी बर्बाद कर लूँ? मैं एक आजाद चिड़िया बणना चाहूँ हूँ। मन्नै पिंजरे में कैद ना होणा, मन्नै उस चार दीवारी में घुट के ना रहणा। तन्नै बेरा तो है कितने बड़े सपने हैं मेरे। मन्नै दुनियादारी देखणी है। मन्नै नू ना करणा के उननै मेरे तै नू कह दी कि इस कमरे तै बाहर नहीं लिकड़ना, तो मैं घुट के बैठ गई। तन्नै तो बेरा है ना, तेरी छोरी के चाहवै है, के नहीं चाहती। फिर तू क्यों कर रही है मेरी गेल्यां न्यू? बेटी, तू रोवै ना, तन्नै तो बेरा ही है, भाई तो तेरे राम नै दिया ही कोनी, अर बाप था, वो भी भगवान नै छीन लिया। अर तन्नै बेरा है, इब अगर आपां रिश्ता तोड़ांगे ना, तो कोई रिश्तेदार अपणै आगै कोनी बढ़ेगा। तो इसमें मेरी के गलती है? मन्नै क्यों मिल रही है इन सारी चीजां की सजा? बेटा, गलती कोन्या। शुरू शुरू में आया करै रिश्ता देखण खातर, तो नुए नार कुचार काढ्या करै। अर मन्नै बेरा सै, मन्नै तेरे तै जो संस्कार दे राखे हैं ना, तू उड़ै इतनी अच्छी तरियां रहिए, ताकि वे तेरे रंग में ढल जावें, तेरी सारी बात मानण लाग जाएं। मेरी लाडो, तू रोवै ना, चुप हो जा। माँ, मन्नै बेरा है, तू मेरे तै बहुत घणा प्यार करै है, पर मन्नै रुआणा अर हंसाणा दोनों तेरे हाथ में है। तू एक बात तो देख, वा इब्बे म्हारे घर में बैठ के नै इतनी बड्डी बड्डी बात बोलगी, तो के भरोसा है आगे जाके वा मन्नै दुख ना देवेगी? और जाके कुछ हो भी गया, तो मैं तो इस घर में उल्टी आण जोगी भी कोन्या, इस घर में बैठण जोगी भी कोन्या। अर माँ, तेरे संस्कारां नै मेरे तै एक ही चीज सिखाई है, इस घर तै मेरी डोली उठेगी अर उस घर तै अर्थी, तो मैं बीच में तो आ ही नहीं सकती। बेटा, तन्नै बेरा है, मैं और माँयां की तरियां कोनी, जो बेटी के ऊपर अत्याचार होते रहेंगे और मैं पैर खिंचा जाऊंगी। ना मेरी बेटी, तेरे ऊपर कदे सुख दुख पड़्या ना, तेरे गेल खड़ी मिलूंगी मैं। अर यो तेरा ही घर सै, मैं तन्नै इस घर तै कदे पराया कोनी होण दूं। बेज्जू हूँ, मेरे काळजे की कोर है तै। रोवै ना, चुप हो जा। ओ शालू नै कदे चा चू बणा देगी। भाभी, वो तो सारा सौदा ठीक ए लाग्या। एक माँ ए है, काल नै चोंचलेबाजी भी ना हो क्यां की। चोंचलेबाजी मैं चालण दूंगी जब ना, तन्नै बेरा ना किस तरह खाणा, किस तरह पीणा है, जुकर मैं चाहूंगी ना उस तरह ही होगा, समझी? कित गए थे? किमे बात कोनी माँ, बाजार में गए थे, कई दिन हो गए थे कहंदे नै। मतलब बाट देख्या रहोगे, हैं? माँ घर तै चली जा, अर बन्नो नै लेकर बाजार में चले जा, हैं? शर्म आवै तन्नै? शर्म आवै है? मेरे तै पूछी थी, मेरे तै पूछी थी के? भाभी। क्या है? चुप रह, जबान नहीं काटेगी। तन्नै बेरा नहीं इस घर में क्यों है? जो मैं चाहूँ वो है, और मेरी इजाजत के बगैर ये घर तै बाहर चले गए, इसा कदे ही नहीं होना चाहिए। वो फिर माँ, सारा सामान खत्म हो रहा था मेरा। मेरे तै बात करी? तो अपना आदमी गेल तो गई थी। मन्ने तेरी जबान। रहण दे माँ, रहण दे। इतनी बोले या? तेरे पर लिकड़े आए, मेरी गैर हाजिरी में मेरे तै बिना बताए कितनी बार बाहर जाया करो, हैं? या तो है बिगड़ैल, गैर खानदान की, और तू इन्हें लेकर जब्बे लिकड़ जाया करता है। के चाहवै तू? तू के चाहवै, हैं? ये घर में रहना है कि नहीं रहना है? तेरे तै बात करूं मैं? गलती होगी माँ, आगे तै किते कोना जाऊं मैं तो। सुधर जा, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा, समझ गई? ठीक सै माँ, आगे तै हम किते कोन जावां तेरे तै बिना बताए। अर हाँ, रिश्ता पक्का कर आए हैं, ब्याह की तैयारी करो। और तेरा बाप कित सै? बेरा ना माँ, सुबेरे तो उरे छोड़ के गए थे। उरे छोड़ के गए थे, उसने भी ना बेरा, उका भी एक पां कित है, एक पां कित है, ये घर में रहता है नहीं। देख के ले आओ ना। तन्ने के चाहिए? कुछ खाणा पीणा? जा भीतर है। कुछ ना भाभी, मैं तो नू कहूँ थी, ब्याह थे बालकां पै हाथ ठाणा नू अच्छा सा ना लागता। या बात तू आराम तै भी कह सकै है। बस, इतनी भली हो ना, तो अपना बसा ले। ये घणा ज्ञान देने की जरूरत ना है, अपने काम तै काम राख, समझ गई? भाई, वा खाट खुद ठा ल्या, पाछै ना मिलेगी। ये बुआरे का टाइम चल लिया, फिर हांडेंगे टोंदे। ताऊ, मन्ने तो कही थी राजेश तै, मखा भाई, म्हारे भी ल्याइए कट्टे, वो सांझ नै जागा, पांच एक कट्टे अपने ले आवेगा, दुखी कोनी होणा पड़ेगा आपां नै। हाँ ठीक सै, वो सरसम का बीज भी ल्याइए, सरकारी दुकान पर तै ल्याइए, ठीक मिल जाएगा बीज। ठीक, फिर यो पायनियर आला ल्याऊँ के दूसरा ल्याऊँ कोई? पायनियर आला ही ल्याइए। यो आई बार यो ही बोवां, हाँ। हाँ, राम का भरोसा भी ना सै यार, हो तो जाएगी। ठीक। तू आड़े बैठा काम के बचके नै, हैं, कौन संभाला घर नै? जब मैं किते लिकड़ जाऊं ना, थमने ना लेने के देने हो जाएंगे। थोड़ा घर का ना भी ध्यान दे लिया कर। तू लिकड़ जा, तू घर बसे न जा। के कही? किमे ना कही। ना कही है, किमे ना किमे, मन्ने बात करने दे। तू मेरे आगे ताऊ नै इस तरह कहण लाग रही, तड़के कौन इज्जत कर लेगा? तू कौन है, हैं? तू बताओ मन्ने इज्जत करनी है कि ना करनी है? फालतू बोलण की जरूरत ना है, अपने घर तै मतलब रख्या कर। तू ताई लुगाई सै, अर लुगाई नै ना अपनी औकात में रहना चाहिए, इतनी जबान नहीं चलानी चाहिए। ना तू बताओ औकात मेरी, हैं? तू अपने घर नै चल्या जा बेशक तै, तू किसे नै बुला ना रख्या आड़े ज्ञान देण ती, ठीक? ठीक सै, तेरे तो सदा की ये, तू तो चाहंदी ए कोनी, अर कुणबे में और भी लुगाई सै, तेरे तो तलै तलै सै सारी, तो मैं चाहती भी कोनी मेरे तै ऊपर कोई जा, ठीक? मैं एकली ए भतेरी। तू ऊपर चली जा, ठीक रह जा। के कही है तन्ने? दोबारा बोले पे, नहीं तेरी जबान काट ल्यूं तो हलक में तै। तो मेरे गैल क्यों फंसा है तू? तू बोले क्यां ती है, क्यां ती ज्ञान देने का? तू दो बड्डे बात करते हो, बालकां बीच में बोलना भी ना चाहिए। तो तेरी बड्डे वाली हरकत ना है, यो तो बड़ा ताऊ सै, जब इस घर में बड़ जावां नी, तेरी हरकत तो इसी है, बड़न का भी जी कोनी करता। नोता ना दे के आई थी, कार्ड ना छपवा रखे थे, तू म्हारे घर ना जा सकै है, वो रहा दरवाजा। वैसे तम तो आओ ना, ये लुगाई पता यहाँ हो तो घर पाड़न की सोच्या करे, अरे कुणबा आणा पड़ जा, सौ बात हो है। जब या बात तो मैं भी तन्ने कह सकूं, जब हम दोनों बात करण लाग रहे हैं, तो तन्ने तीसरा तेली बनने की जरूरत ना है, अपना रास्ता नाप ले। ए देवी दाए, मैं तो कोनी था राजी आड़ै आके नै, माड़ा ताऊ नै काम था, जब आया था, अर चल्या जाऊंगा। हो गया काम, एड़िया थूक ला ले, रपट ले, चल। ताऊ, आज यो सांझ नै खेत कानी मैं ले आऊंगा इतना खाद। हाँ, भेज दूंगी, ठाली सै यो तो, आ जाएगा, कोई नोता दे जाओ इसने, जब बस रख जाइए। के कहा था तू, हैं? अक तू बैठ जाता है, घर बस जा, जिस दिन बैठ गई ना, तन्ने आगे पाछे सबके में बेरा लाग जाएगा, ठीक? संभाल रही हूँ तेरे ढूंढ नै। तेरा माथा कोनी दुखता कदे? क्यां ती दुखेगा? कदे तो आराम तै बोल लिया करे। बालक सैं, जै स्यामी बोलण लाग गे, के इज्जत रह जाएगी? हाँ, इनकी इतनी हिम्मत, मेरे स्यामी बोलेंगे ये, जबान काट दूंगी। जबान तो खूब काट देंगे, फिर बेरा ना किस शर्म तै डट रहे सैं। इज्जत जाणे है करनी, और तू अपने हाथ तै खोवेगी इज्जत नै। अपने प्रवचन है ना, अपने धोरै राख। अर हाँ, वो रिश्ता देख के आया था ना, उसकी हाँ हम्बा कर आई सूं। तेरी के इज्जत मोड़ूं थी, ना तो टींगरी थी के मैं, पर तेरी राख दी। अरे के ओढ़ण पहरण का सलीका सा उसने, जींस टॉप पहरे बैठी थी। नू भी ना कोई आओ है घर ना तो ढंग के तो लत्ते पहर ल्यूं। अर मन्ने ये ब्याह पीछे ना कति पसंद नहीं, आगले ते भी कह आई सूं। के कह, मेरी राख दी? हाँ, और के? अरे बावली, मेरी राखां, तू देखणे ना जा, तू तो मेरी बेइज्जती करण गई थी उठै। इसमें कौन सी बेइज्जती होगी? तू देख्या तो के मेरा हक कोन्या है? अपने हक नै भीतर में राख कर बैठ जाऊं? छोरे नै दिखा ले, मैं भी देख आई। छोरे भी तन्ने काम काढ लिया ना उसने भी। अरे यो भी काढ़या है छोरी नै। तो तन्ने आज ताईं कदे मानी है जो मानेगी? हाँ, तू तो नू ए कह। तेरी औलाद सै, कर ले जिस बड़ करणा है। हाँ, तो चुपचाप बैठा रह, मैं करण लाग रही हूँ ना। तो और तन्ने भी सही लागेगा जो करूँ सूं। बैठा ही हूँ मैं तो। बैठा ही हूँ। ज्ञान देवा ले कितना है तेरे धोरै, के मैं और बात कह दूँ ना, हक की बात कह दूँ, वो तेरे भीतर में लाग जा जाके नै। पर तेरे तै कहणा ए बेकार है। ठीक सै, मन्नै कह दिए तेरे ती, ये ब्याह ब्यू की तैयारी करवा दिए, ठीक सै। बेरा ना कौन से पाप करे थे, या बेमाता म्हारे गल में घली सै। के मटकावै चुंदड़ी, गाड़ी म्ह तै जब उतरूंगी न्यारा धरदे चुंदड़ी। के सासू के फर्क के मटकावै चुंदड़ी, गाड़ी म्ह तै जब उतरूंगी न्यारा धरदे चुंदड़ी। गैर गड्डी भाई गैर गड्डी, सासू छोटी बहू बड़ी। आई माँ। हाँ? ये देवर की जूतियां का क्या हो गया? ये छोटी क्यूकर होगी? ये कित गई रे? सालियां लको ली, नेग दियो कोनी, छोटी घाल आयो किसे की पायां में। ले भाई माँ, पहली बार में तो जीत गई है, दे ले वो। कोई बात ना, आगे खेलो। आराम तै। अरे, माटी पिटवा दी तन्नै तो। अरे। आराम तै खेलो, आराम तै। देखां कुण सा जीतता है। नहीं आता मैं। चला, आखिरी बार तो जीत गया। पहरा दे भी ना गुट्ठी। ले देवर, पहरा दे गुट्ठी। मैं सुबेरे तै देखण लाग रहा हूँ, किमे दिक्कत परेशानी है के? ना, दिक्कत तो के हुआ थी? सुबेरे भी उदास थी, इब भी उदास बैठी है तू। कुछ दिक्कत परेशानी हो तो बता मेरे तै। ना, अपना घर छोड़ के आई हूँ, तो एकदम तै तो मिल्या ना जाए इस घर में। टाइम लगेगा थोड़ा थोड़ा, टाइम के अनुसार हो जाऊंगी मैं भी ठीक। इसनै भी अपना ही घर समझ, उस घर में और इस घर में फर्क ना समझेगी। घर तो मेरा ही है, पर टाइम तो लगेगा। देख, समझूं मैं तेरी परेशानी। अर या नई बात कोनी, जब कोई छोरी अपना घर नै छोड़ के दूसरा का घर नै जा नै, घबराहट होवे है उनकै। अर एक बात और कहूँ, ये देख, आपां दोनों धणी बीर हां, तेरी पसंद नापसंद मन्नै हर चीज का बेरा होणा चाहिए। तू मेरे तै ना बताओगी तो के ढाल काम चालेगा? मैं तो चाहूँ ए न्यू थी कि थम एक बार मेरे तै पूछो तो सही सारी बात, मेरी गेल्या बात तो करो अच्छी तरियां, मैं खुल जाऊंगी धीरे धीरे। अरे चल, इब दुखी मत हो, मैं तेरा हमेशा साथ हूँ। ठीक है जी। कौन सा नया बालक आया है घर में, इन्हें सुथरी ढाल राखी अपने बालकां की ढाल। कदे लाग जाए इसके गेल्या बल्ली बहू की ढाल अलबाद करण। के कुश्ती लड़ूं मैं उसकी गेल्या अलबाद करण? बेरा ना के बोलता के बोल जा, के अलबाद करूं मैं, हैं? और जिस बल बड्डी रहेगी ना, उससे बल छोटी रहेगी। ये ज्ञान देने की मेरे तै जरूरत ना है। तू क्यों बताण लाग रहा है मेरे ती? क्यों अपना टाइम खराब करया करे? अरे मैं तेरे भला की ए कहूँ सूं। मेरा भला है इसमें? भला तो उनका मान्नेगा, जब ढंग तै रहेंगी तो ठीक ना, 1 मिनट लागेगी, मैं घरां भेज दूंगी। जा एन टैन करी तो मेरे स्यामी। दिखण तो लाग रहे तेरे लखण, इसा काम ना हो जाए, बालक सिर पर तै खेल जाए। जिद कहूँ हूँ, बड़ा है हिसाब तै रख लिए। ये सपने ना उनके सपने रह जाएंगे। तू तो चाहवै है, तू तो चाहवै है ना, अक वे तो मेरे सिर पर खेल जा, पर मैं इसा होण कोन्या दूं। ठीक है, बल सर चाले ना तो ढंग तै रह लेंगी, और ना तने मिनट लागेगी, गेट तै बाहर पाऊंगी। तू भी मानना है, आज तै ना मानी, इब के मानने की। तू मान गया। जिस बल जो करना है तन्नै। ना, तू मान जा है, तेरे तै न्यू कह दी, तू ये बहुआं का ज्ञान मेरे आगे ना दिया कर। मन्ने नी राखणी आती के बहू किस बल रह्या करे, किस बल ना रह्या करे? मैं भी बहू सूं। अरे ठीक है। तेरे भलाई की ए कहूँ सूं मैं। इसमें कौन सी भलाई मन्ने की? इसमें कौन सी भलाई सै? अब तू मन्ने कहे है कि वे उनने बलसर राख लिए, ना सर पर खेल जाएंगी। एड्डा छोरा मैं ओट गया, आजकल के बालक कोन्या ओटे। ओटन लाग रही है ना, ऐ दूसरी भी नू ओटेगी, देखता जा तू, ठीक? हाँ। और तू बीच में बोल ना जाइए, पहला बता दिए तेरे ती। फिर सुधरना नहीं तन्ने भी, हाँ? मेरा के बिगड़ रहा है? के सुधरेगा? तेरी या बिगड़ रही जीभ, इसने थोड़ा या तन्ने लागे सै, या तन्ने लागे सै, ठीक? और किसे ना लागती। आगे दिखे है ना। तन्ने ना दिखता कुछ, तेरे तो मुंदरी सै। अर यो घर है ना, टुक्कर चलाणा है, मन्ने बढ़िया तरिया आवे सै। बस। तू बलसर चाले जा, अपने काम तै काम राख्या कर। घर में बहू किस तरह रहणी है, छोरे किस तरह रहणे हैं, यो घर किस तरह चलाणा है, मन्ने बढ़िया तरिया बेरा सै। भैंस का आगे बीन बजाया जिस ढाल भैंस धार ना दे ना, नुए तेरा हाल हो। हाँ, तो क्यों बजाया करे? किसने कही है? तू आके बैठ रही हो, ज्ञान दे मन्ने, क्यों तू बीन बजावे है? कोई फायदा ना है। मन्ने बेरा है, मन्ने क्यूकर रहणा है अर क्यूकर राखणे हैं, बस। भुगतेगी रे, मेरे रखी जोर। हाँ, ये जबान तो और तो कुछ ले करता ना, मैदान पड़ा कितना भोंके जा, मन्ने कहेगा उल्टा र। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमो नमः, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमो नमः। मम्मी। हाँ। ले। आज मेरी पहली रसोई है ना। तो चाय की किसने कही थी, हैं? तो चाय की किसने कही थी? तेरे ते के कही थी? पहली रसोई में क्यों आ रहा है? हैं? के चाहवे तू? के चाहवे तू? तो मम्मी, चाय भी तो मीठी होया करे। अच्छा, मतलब के चाहवे तू? अक आते तेरी इस घर में चाल है, हैं? पर मैं होण कोन्या दूं इसा। पहली रसोई में मीठा हलवा बण्या करे, तन्ने बताई नहीं इसती? माँ, इसने बनाना ना आवता, तो मैंने न्यू कही थी कुछ भी मीठा बना ले। फिर चाय प्याओगे? हैं? चाय प्याओगी मन्ने? शर्म आवे तन्ने? माँ, पहला दिन आज इसका। चुप! तेरा दिमाग गोड्डा में आ लिया के? हैं? काम करना सीखेगी ना सीखेगी? के सिखाई अपने घर ते? उन्ने ना सिखाया हलवा क्यूकर बणाया करे, क्यूकर नहीं? और कान खोल के एक बात सुन ले, आज हलवा बनाना सीखेगी, अरे सब के सब हलवा खाओगे इस घर में, ना तो सब भूखे रहोगे। माँ, इतनी क्यों चिल्लाण लाग रही है? मेरे कान में दर्द कर दिया कती। मन्ने दर्द कर दिया, हैं? जबान तेरी चाले अक मेरी? ऊंची इस घर में तू बोले कि मैं? मेरा हक है, मैं कितनी ऊंची बोलूं। कित भेजेगी ना? हे माँ, नई नई है, क्यों खामखा डरावे है? नई तो तू भी आई थी ना घर में। तो समझ जाएगी। समझण में एक साल लगा देगी या। और समझाऊंगी ना तो समझ में आओगी इसके। अरे माँ, क्यों जिद्दी करे? तू खुद देख। मैं जिद करूं? तो शाम तक भूखे थोड़ी बैठे रहोगे। मैंने कह दिया ना, वा हलवा बनाओगी ना, जब सब खाओगे ना, भूखे मरेंगे सब के सब। बता दी तेरे ती। मैं भी देखूंगी आज ये हलवा क्यूकर ना बना के खवाती। हाँ, इस फोन में बड़े रहियो। के बात होगी? घर तो तेरे पर संभलता कोन्या। तो बात भी होगी किमे, आंदे लाग जा है। तो सर रही इस घर में बात है, आंदे लाग जाए ना, मेरा सर घूम रहा है। तो बात तो बता दे बे। और तेरी माँ के किसी के काबू में ना होवे। के कर दिया यू? और छोटन थी काल तो इस घर में आई है, आज उसके गेल मार पिटाई लाग रही है। अच्छी बात है ये? तन्ने बेरा ना माँ का, और उनने किमे गलती करी होगी, जब बे धमकाई वा। गलती करना, चोरी करके ना भाजी वा। के गलती कर देगी बेचारी, वा घर ने तो समझी भी ना, अच्छी लड़ते हैं। तन्ने बेरा माँ का व्यवहार का, छोटी छोटी बातां में छो में आ जा है। मन्ने तो दाऊं बेरा थारी माँ का, पर ठीक ना कर रही। इस घर ने उजाड़ का मानेगी और उस दिन सारां की आँख खुल जाएगी। तू तो समझदार है, फिर समझा दे उसने। मैं ही समझा दूँ। दूध पींदी बालक है तेरी माँ तो, उसने ना बेरा वा के करण लाग रही है। नई बहू ने क्यूकर रखा करे। मेरी तो जिंदगी खराब कर दी, कर दी छोरी की भी। किमे बात कोनी, ऋतिक समझा देगा। जब तू ऋतिक बोलो ना, तो इतने हंगामे हो कोन्या। तो इब के करां? माँ ने धमका द्यां? ना, हमने घर तै काढ, हमने काढ देगी घर तै वा। काढ देगी। तेरी माँ या अनोखी लुगाई है दुनिया की। ठीक सै भाई, मैं देख लो तुमने जो करना है वो। यो आदमी देख लियो, दुख के ना सुख के। कह लियो ने के को, जब तो सर पे बैठी है ना, बूढ़ी लुगाई के ये काम हो है। काजल, के बात सै? रोण क्यों लाग रही है? कोनी बनाणा आया के? ना आया जीजी। अर देख, मेरा आज पहला दिन था अर किस तरीके तै स्वागत करा गया है। बेबे। आज जे न्यू होया है, सारी जिंदगी क्यूकर कटेगी मेरी? ये तो जे सारी जिंदगी नू रोवेगी छोटी छोटी बातां पे, तो पूरी हो लेगी। पर इस बुढ़ली का के है, इसकी तो आदत खराब है। पहले मेरे गेल नू राख्या करती, इब दूसरी और मिल गई इसने। तो इब मैं के करूं? मन्ने तो कदे ये काम सीखे कोन्या। कॉलेज में चली जाया करती, आके ना माँ ए सब कुछ कर दिया करती। बेबे, तेरी दिक्कत मैं तो समझ सकूँ हूँ, पर या ना समझे। आए तू लाडो कोडो थी अपनी माँ के, अर कौण माँ अपनी छोरी नू काम में लगावे है ब्याह तै पहले? कोई ना लगाती। पर जड़ै इसी सासू मिल जा है ना, उड़नै दुख सहने पड़या करे। अर कोई बात नहीं, एक एक करके काम आ जाएगा तन्ने भी। बेबे, जै नू चिल्लाती अर मेरे पै हाथ ठाती रही ना, जो मन्ने आया है, वो भी भूल जाऊंगी मैं। मेरी बात सुन, इसी लुगाई के धोरै रहणा है ना, तो दो रास्ते सीखणे पड़ेंगे। या तो तू एक कान तै सुण के एक तै काढणा सीख ले, अर ना तो बेबे जवाब देणा सीख ले। इब तेरे पे है, अक तू क्यूकर रहवेगी, रो के तो जिंदगी ना कटे। तो जवाब क्यूकर दूं मैं? मेरी माँ ने कदे मेरे ते ये संस्कार दिए तो कोन्या। तो तेरी माँ ने के ये संस्कार दिए हैं कि दब के रह, हैं? तो फिर जे यो भी नहीं कर सकती बेबे, तो एक तै सुण, एक तै काढ दे बातां ने। अर चिंता ना करे, लहू हलवा मैं बना दूंगी, बताइए मत ना। बेरा लग गया तो फिर चिल्लाओ। बाहर जा रही सै, पता नहीं किस गेली लड़ती होगी बाहर, उसका तो काम ही यो है। जा तू कर ले इतना आराम, मैं रुक्का मार दूंगी। ना भाई, वो मेरा घर कोना, ठीक सै। मैं अपने भाई के घर में काट लूँगी जितनी मेरी उम्र बच रही है। दो रोटी खा लूँगी, सुख तै तो खा लूँगी कम से कम, इज्जत की तो खा रही हूँ रे। माँ, म्हारी तो इज्जत कोनी रही, सारा गाम थू थू करे है। इब तो तन्ने कह दिया, ब्याह में जा रही है, इब के कहांगे? भाई, वो तू सोच या तेरा बाबू सोचेगा, मेरे पे कोनी पीटा जा रोज रोज। माँ, छोटी छोटी बात ना पकड़े रखा, माँ ने कह देना है। कर ले तैयारी, न्यू तो छोटी मोटी बात तो होती रहा करे। इसका यो मतलब ना होता रूस के ने पीर में बैठ जा। कत्ती गुजारा चालेगा पीर में बैठ के ने? काम तो सासरे तो चालेगा, बसेगा तो उड़ै बसेगा, आड़ै ना बसे तेरा। भाभी, बसणा होता ना तो इब तक बस ए लेता। अर मेरे भाई के घर में मेरी दो रोटी बाहर कोन्या, जिसी खाऊँ उसा काम भी करूँ। जब तक भाई नहीं आ लेगा ना, इस बारे में कोई फैसला नहीं होगा। थम के आड़ै सिर पै खड़ी हो, हैं? भीतर काम कोन्या के कहूँ? आडी आडी देख देख चाल रहे हैं, घर के काम नहीं दिखते, बड्डे की बात में बढ़ा दो उनने। हाँ, के कहो थी? तेरा भाई के मेरे तै ऊपर सै, इस घर में वो होगा जो मैं चाहूंगी। अर मन्ने नू कह दी ना, अगर तेरे बसेगा तो उड़ै, तू जा, अपना बोरा बिस्तरा बांध ले, आड़ै पार ना पड़े तेरी। माँ, ठीक तो कहण लाग रही है बुआ, आ जाने दो बाबू ने एक बार। जब बड्डे बात करते हो ना, तो बीच में ना बोल्या कर, ना जबान ना काढ कर ना हाथ में दे दूंगी। चले आजा, अपना काम कर ले, चल लेकर हटता है। भाई, थारा अपनी अपनी लाग रही, म्हारा बस लेण दो। खड़ा खड़ा के देखे है? कह दे ना, काम कर ले जाके। अर बसेगा थारा, इब तेरे साथे जाओगी, ठीक है? आड़ै ना रहो है, आड़ै पार ना पड़े इसकी। अरे छोटी मोटी बात तो सब में होवे है, हैं? उसका मतलब यो ना होता कि घर छोड़ के चले जा। भाभी, मैं छोड़ के ना आई थी घर, मैं घर तै काढी गई थी। तो फिर वो काढ दी, इब यो लेण आ रहा है ना, हो जाएगा गलती, सब तो होती आई, भगवान ना है सब जो गलती ना करेंगे। हर बार का यो है भाभी, वो मार छेत के काढ दे मन्ने, अर थम उड़ै तै उल्टी भेज दो। अगर थम थोड़े बहुत करड़े हो जाओ ने, तो मेरी या जिंदगी खराब ना हो। लुगाई सब किमे कर सके है, ठीक? तू मना भी सके, उसने लाइन पे भी ल्या सके सै, पर तू चाहती कोना ना, तेरा दीदा पीहर में लागे सै, सब किमे मिले टाइम टू टाइम तने। नहीं, तू क्यों जागी उड़ै? माँ, मैंने बता ना, के चाहो माँ, हम उसको हाथ ठा देंगे बाबू पे? हाँ। भाई, मैं नू ना कहती कि थम तेरा बाप के ऊपर हाथ ठाओ, लेकिन जब वो मेरे ऊपर हाथ ठावे, थम रोकते भी कोना उसने। फिर के हो गया, ठा दिया तो? आदमी ठाए दिया करे एक आधी बात, एक आधी बात। जुबान तेरी भी फालतू चालती होगी, जब आड़े बैठी बैठी चलान लाग रही तू मेरे स्यामी, जब यो कहन लाग रहा है, औलाद की के मानना कोन्या, हैं? माँ, लड़ाई बराबर की रह दोनों की, ठीक सै। बस, तेरी औलाद तो कहन लाग रही सै, क्यों डोंडरे कर रही है ये? जब्बे तो कहूँ भाभी, उस घर में मेरा कोई भी कोन्या। कोई क्यों? यो पागल सै तन्ने लेण आ रहा है? मेंटल सै के यो? इब नू करे, ये टसुए तो बाहो ना, अपना बैग बांध ले और दो चार सूट ये बहू काढ देंगी और ले जा, और जा अपने घर ने संभाल ले। भाभी, एक बार भाई ने आ लेण दे। भाई आ रहा है, मन्ने कह दी ना, मेरा फैसला है यो, उसकी ना चाल इस घर में, और जो मैं कहूंगी ना वो ही होगा। खड़ी हो ले बे। के देखा है? चल माँ। न्यू आँख उड़ै काढती होगी। तसवे भी बाव है। लिया। माड़ा हूँ हाथ ला देता, ये क्या आंसू आँखां पर धरे रहे हैं। कट जा, जब पड़े लाग जाए टसू टसू। माँ, मेरा बाबू भी घाट कोनी, वो नुए राखै है, म्हारे सिर पर चढ़ा रहा है। कोई बात ना भाई, मर्द माणस तो हो जाया करे एक आधी बै, ठीक है, पर नू ना है अक बैग ठाया और अपने घर नै, बैग ठाया अपने घर नै। फिर मेरी माँ पर कती भी ना उठती। ओटनी पड़ेगी, सासरे में सब ओटती आई। और छोरी किसकी घरां बैठी रहे, किसे पार ना पड़े। इब नुए बैठा रहेगा और कुछ बोलेगा भी? आज ठीक था माँ का यो व्यवहार? तू ए बता दे। तो के करूँ मैं? मैं भी तो उठे खड़्या था ना, माँ कै आगे बोल भी तो ना सकता। खड़ा रहण तै काम चाल जागा के? तो अरे बुआ है वा भी अपनी, घर में जगह है उसकी, उसका घर है यो। तन्नै माँ का बेरा कोनी के, छोटी छोटी बातां पे सुणा दे है। हाँ तो या ए तो मोटी कमी है, छोटी छोटी बातां पे सुणा दे है। जब तेरे तै कुछ ना कही जाती ना तो मेरा साथ दे, अर जिस दिन मन्नै उसतै सुणा दी ना तो इसी सुणा दूंगी, ना उसतै धरी जा अर ना ठाई जा। देख, तेरे धोरै इसा कोई तरीका जिस तै माँ सुधर जाएगी तो मैं तेरे साथ हूँ। मैं भी चाहूँ यो घर सही तरियां बस जावै। ठीक सै तो मैं जीजी तै भी बात कर लूंगी इस बारे में। अर देख, कदे तेरी माँ दो आंसू टपकावै अर तू पिघल जा, यो के करया, यो नी चालेगा। अर जै फेर तन्नै किमे कही ना, फेर मैं अपने चली जाऊंगी पीहर। मैं किमे ना कहूँ। किमे कहिए भी मत, इब जो कहूंगी मैं कहूंगी, मैं ही सुधारूंगी इसनै। एक भी जो उठ कै आ ली हो तो बंदड़िया के पीछे पे घाम लाग ले, जब ते उठेंगी खाट में तै। मन्नै कोई काम ना कौण करे, धोळा दोफारा लेकर रहा है। शालू, काजल, पड़ लोगी तले, यो काम कौन करेगा? के बात होगी माँ, क्यूकर चिल्लाओ सवेरे पहले? मैं चिल्लाऊं, हैं? वे बन्नो उठ कर ना आऊंगी तो चिल्लाऊंगी और क्या करूंगी? उसके पेट में दर्द है सालू के। पेट में दर्द हो गया? पेट में दर्द है, पेट पकड़े ऊपर बैठी है। बैठी है रे, बुला ले ना, तेरा काम करेगी। काम? ये छोटे मोटे दर्द तो कुछ ना होया करे। दर्द में काम कर लेगी वा? क्यों, के आग लाग रही है? किसी बात करे माँ तू? आड़े गरम पानी करके पी लेगी, ठीक हो जाएगी। बुलाओ ने। क्या हो गया माँ? वा बंदड़ी कड़ै है काजल, हैं? ठा के ल्याओ ना, काम कौन करेगा, उसका बाप? बुखार हो रहा है उसके। वाह, एक की बहू का तो पेट में दर्द हो रहा है, एक की बंदड़ी का बुखार चढ़ रहा है। तार के लाओ तले, काम के उनकी माँ का लोग करेगा आके, बुला के लाओ उन्हें। अरे बीमारी में किस पे काम हो है माँ? तेरे बुखार हो जावा फिर तू कर लेवा काम। अरे मैं ऑफिस में जाऊँ हूँ, थम कर लियो आज काम। कोई ना माँ, एक दिन काम तू कर ले, के बिजली पड़े है। थमने नू नहीं लागता, थारी जबान घणी चालण लागी है, कटवाओगे के इन्ने? माँ, तेरी चै चै ने तो कर ले बंद, मैं ऑफिस में पहले लेट हो रहा हूँ। तेरे कोड़िया तले ले दूंगी। ठीक सै माँ, मन्ने भी जाना ऑफिस में। हाँ जाओ, जाओ, ये धंधा ना मैं पीटूंगी। ये बुढ़ापे में बूढ़े ने कहूंगी तो अच्छा ना लगेगा। ये सारा काम मन्ने करना पड़ेगा इबे। चल पुष्पा, ये तो तू कर ले काम, सांझ ती देखूंगी, न टीकड़े ना मिलेंगे तो उठ के तला आऊंगी कि ना आऊंगी। आज नूवा देखना मने। ए काजल, देख न, मेरे महंगी तो ना पड़ गई या? कितने की दी? या बेबे 1800 की दी है। आए, 1800 की तो बैरण महंगी है सै। महंगी है? और मैं 1500 की ले आई थी। हैंड वर्क हो रहा है सारे, ते हाथ की कढ़ाई है बेबे। बेशर्मो, इब थारे कोई से के मना हो रहा? थारे बंदड़े तो नू कहते मरण न हो रही सै, हैं? शर्म आवे है? बूढ़ी लुगाई तड़के ही काम कर लाग रही है, एक कप्पी चाय की तो प्या दे कम तै कम कोई सी उठ के। हाँ, तो तू मेरे ते बात कर, नू ने के देखे है? और रही एक कप्पी चाय की, हाथ भगवान ने तेरे भी दे रखे हैं, जाके बना के पी सके है। इतनी बोलेगी? पहली बात तो बहुत हो लिया। ठीक है, ओ, के रहा है? लगा दिए। ले है रे, हाथ ठाण चाले है। तेरे हाथ टूट रहे हैं, काम कोनी करया जांदा। अरे ना, यो हाथ मारण खातर उठा, काम खातर नहीं उठ सकता। नहीं, थमने केड़ा मैं धोकण ती ले रही हूँ दोनों ने। तू अड़ पूछण खातर बैठी है। तेरा ब्याह ही ना आ रही, आई बात समझ में? जिनका ब्याह ही आ रही हो ना, पेट पाड़ के जाम रखे हैं, ऊपर तना पड़ रहे, समझ में आ गई? हाँ, तो म्हारी भी माया नै जाम राखे हैं, अर दुनिया जामे, कोई स्यान ना है। अर इतना इतना घमंड था ना, तो ब्याह करण की इनकी टाल कर देती, पल्ले के बांधी हांडी जांदी तू। अर जे इनका ऊपर थाला करके ल्या रही है ना, तब नुआ के ओटनी भी पड़ेगी। तेरी नौकरानी कोन्या। थारी ओटूंगी तो मैं नौकरानी हूँ थारी? के करोगी थम? बारे रो। के आ रहा है? के आ रहा है थारे में? के है तू? हैं? जुड़ भी ना। तमने शर्म आवे, बूढ़ी लुगाई ना तुम चक्कर लाग रही, हैं? कितनी बूढ़ी है? देखे। सारे घर नचा रही तू। कई दिन हो गए हैं। घणी तेज ना बोल रही बे। बस गए तेरे दिन। छोड़ मन्ने। ये ना आड़े बूढ़े हो लिए, घणे झपट्टे ना मारे, समझ गई? आड़े बांध के ना अर फेंक आऊंगी किते, नू भी नहीं बेरा पाटेगा कित गई पुष्पा। बोल बाली कर लिया कर, सारा काम बिना कहे ना। 5 साल तै डंडा तन्ने मेरे चलाया रहा, वो चलाऊंगी। हाँ, 5 साल, 5 साल तो इससे उठा भी कोन्या। देख लूंगी थम दोनों ने, के तो इस घर में थम रहोगी के फिर मैं रहूंगी। हाँ, हाँ, देख लिए जा, के देखेगी। अर तेरे बेटा का है ना घर म्हारे तै बसेगा, तेरे तै कोन्या बसे, इतनी उछलती हांडण लाग रही। पड़न दे ने, ला दे साड़ी तह करूं, हाल तुम कर दिया दिमाग खराब। या तन्नू सोच जणू उम्र भर इसकी मार खाए जावेंगे। के बात होगी माँ? माँ, के हो गया? क्यों रोण लाग रही है? के बात होगी? आज तू रोंदी अच्छी तो ना लागती है। के बात, तने सारा कुणबा रुआ रख्या है? हैं? आज तू की ढाल रो है? माँ, 25 साल का हो गया, आज ती कोनी देख्या तेरा आँखां में पानी, बता दे के बात सै? तबीयत ठीक सै माँ तेरी? थम तो राजी हो मन्ने नू देख के ने। आज सारा दिन के काम करण लाग रही थी, अर बहुआं ने एक कप चाह की भी ना दी। चाह की कहण गई हूँ तो दोनों ने मेरे ऊपर हाथ ठाया। हाथ ठाया? बहुआं ने आज ठीक करया है। क्यों, तो तने कदे किसे की इज्जत समझी कोने? धणी की जगह तने कदे धणी समझा ना, छोरा की जगह तने कदे छोरा समझा ना, परिवार की जगह तने कदे परिवार समझा ना, कोई देवर जेठ अपना समझा ना। आज बहुत बढ़िया काम करया उन बहुआं ने तेरे गैल। हाँ, तू तो राजी था, इस दिन का इंतजार करा था कि बहू मेरे ऊपर हाथ ठावे। अरे दोनों निकम्मे दे मन्ने रोती ने देखण लाग रहे हैं, ये कोई सी के भीतर में नहीं लाग रही। अरे उन्ने सही करया ताई, नू बिना तू सुधरे तो कोनी। हाथ लागी अक्कल की मैं, हैं? अरे यो काम तो मन्ने कर देना चाहिए था पहले। फिर तेरे मन में तो यो रही ना, अक यो डरे सै। मैं डरूं कोन था, मैं इन बालकां की मारी, मेरे कुणबे की मारी चुप था। अरे इसे शर्म में डट रहा था, मान ले दिखाए इसका अक्कल लागे जा, लागे जा, बसाए ले घर ने। आज इतना नहीं गोडियां तळा ली न तू, इतना तेरा भी अक्कल नहीं लागी। भूल गई तू उस दिन, तन मेरी भाण के लेके करके भेजी थी वह, हैं? आज तेरे पर लागी सै, तो आज तेरे दर्द हो रहा सै। हमने कै साल हो गए भुगतती ने, तेरे घर तो एक के बार होई सै, इसे में रोण लागी बस। ताऊ, थारी हलेमी का फायदा ठा रही थी ताई, और किमे बात ना सै। ये अक्कल आगी कि ना आगी? हाँ, सब सुणान लाग जो, गलती होगी मेरे तै, आगे तै इसी गलती ना करूं, पर उन दोनों ने समझा दे। हाँ। तो तने रो लिए हमें साबत कुणबा, अक सुधर जा, तेरी आदत ने सुधार ले, फिर ना, तन्ने तो वो बहुए दिखे थी। बस इबे, फिर गलती मानण लाग रही हूँ, माफ कर दो इबे। अरे माँ, उनकी भी किम्मे गलती कोनी, वो यो सारा काम तन्ने सुधारण खातर करया था। जो तन्ने बुआ के साथ करी थी, वो हम भी देखा थे। माँ, वे तेरे पर हाथ कोन ठाणा चाहूँ थी, ये तेरे लखणा ने करवाया जो करवाया है, और ये हमारी प्लानिंग थी तेरे तै सबक सिखाण खातर। ठीक है, थमने अक्कल लाण ती जो भी प्लानिंग करी है, इब तो थारी कामयाब होगी। इब तो मन्ने माफ कर दो, आइंदा ना करूँ मैं कुछ भी। तो हमने तो माफ कर रखी है, तू ये सुधर जा, इब ना अपने बेटियां ही ढाल रख लिए। ठीक है, आज तै पाछे बहू नहीं, बेटी बना के रखूंगी। बस इब तो राजी सारे। हाँ, तो हो जा चुप इबे, जा बना देंगे चा। तम भी चालो सारे। हाँ, ये भी डर लागे उठ जांदे हैं इबे। ना चालना गैल। आ जा, चल।